सिंध अंदरि कराची खां पोइ सनअती हवाले सां घोटकी ज़िलो वॾी अहमियत रखे थो। इल्म, अदब, तारीख़ ऐं सक़ाफ़ती हवाले सां बि कंहिं इलाइक़े खां घटि नाहे। इन ज़िले अंदरि मूमल जी माड़ी तारीख़ जा केतिरा ई वर्क संभाले रखिया आहिनि। जेकॾहिं हिन ज़िले खे ज़रई हिसाब सां ॾिसंदासीं त हिन इलाइक़े अंदरि समूरा फसल, कमंद, कणक, कपाह, मेवा बि जझे अंदाज़ में थियनि था ऐं मवासिलाती तौरु क़ौमी शाहराह सां गॾु रेलवे जूं लाइनूं बि आहिनि। हिन ज़िले अंदरि 4 रेलवे स्टेशनूं जंहिंमें घोटकी, मीरपुर माथिलो, ॾेहरकी ऐं रेती अची वञनि थियूं। जॾहिं असां सनअती इदारनि जी ॻाल्हि कंदासीं त हिन में FFC भाण फैक्ट्री, एंग्रो भाण फैक्ट्री, माड़ी गैस, कादरपुर गैस फील्ड, OGDCL, लेबॉर्टी पावर प्लांट, तलो प्लांट ऐं ॿिया सनअती इदारा पिणु केतिरा ई मौजूदु आहिनि। जेकॾहिं रॉयल्टी जी मद में 28 अरब रुपयनि खां वधीक वफ़ाक़ी सरकार खे टैक्स ॾेई रहिया आहिनि, पर हितां जे इलाइक़े वासियुनि लाइ सनअती इदारनि पारां पढ़ियल गढ़ियल नौजवाननि खे रोज़गार जूं सहूलियतूं न पियूं ॾिनियूं वञनि। जॾहिं त सिहत, तालीम, रोड रस्ता, पीअण जे पाणी ऐं साफ़ सुथराई तरफ़ बि बेध्यानी उरूज ते पहुतल आहे। जेकॾहिं घोटकी ज़िले में रोडनि रस्तनि जे तरफ़ नज़र फिराइजे त उन्हनि जो अहिड़ो हाल आहे जो उहे मौत बणिजी चुका आहिनि। 3-4 साल थी विया इन रस्ते खे इन हालत में पियो। असां मजबूर हूं, असां वञूं काॾे वञूं, कंहिंखे था वञूं। तरफ़ साईं वारनि जो इहो आहे त तालीम उजागर थिए ऐं तालीम जेका आहे बहितर थिए। ॿिए तरफ़ असांजा ॿारड़ा जेके आहिनि ख़ौफ़ बचा स्कूल नथा अचनि। बिल्डिंग जी इहा हाल आहे जो बिल्डिंग जेको आहे किरण ते आहे, ज़बून आहे, चापोड़ रोज़ किरनि था। कई दफ़ा ॿार जेको आहे उहे ज़ख़्मी थिया आहिनि। वॉशरूम कोन्हे, पानी जी सहूलियत कोन्हे, बिलावल भुट्टे खे बिलात असांजो स्कूल ठारायो। रोडनि ते सफ़र दौरान गुर्दा दिलि जी जाइ ते ऐं दिलि गुर्दनि जी जॻह ते अची बीहंदी आहे। हादसा मामूल बणिजी चुका आहिनि। हर रोज़ क़ीमती ज़िंदगियुनि जो नुक़सानु थिए थो। इन ई ज़िले अंदरि स्कूलनि जो हाल अहिड़ो थी वियो आहे ॼण उहे मुंहनि जे दड़े जो ॾेख ॾेई रहिया हुजनि। के ज़बून हाल आहिनि त के इमारतनि खां वांझल आहिनि। किथे ॿार पट ते वेही तालीम हासिलु कनि था। स्कूल में फर्नीचर ऐं ॿियनि बुनियादी सहूलियतुनि जी खोट आहे। 60% हिन ज़िले जा ॿार स्कूल ई नथा वञनि ऐं इहा गैर हाज़िरी वञे थी वधंदी। सनअती इलाइक़नि जी इंतिज़ामिया खे इन ॻाल्हि जो पाबंद बणायो वेंदो आहे त हू भरपासे वारनि इलाइक़नि लाइ मिसाली ॻोठ क़ाइमु करण सां गॾु नौजवाननि खे रोज़गार ॾियारण सां इलाइक़े अंदरि ख़ुशहाली अची सघे। घटि में घटि 50 खां 60% रक़म उन इलाइक़े अंदरि ख़र्चु करणु ज़रूरी हूंदी आहे, लेकिन हितां जे सनअती इदारनि जी इंतिज़ामिया कॾहिं बि हिन तरफ़ ध्यानु न आहे ॾिनो। रॉयल्टी मां जेका रक़म हिन इलाइक़े ते ख़र्चु करणी आहे सा न पई कई वञे। हिन हवाले सां हितां जे समाजी माण्हुनि ऐं नौजवाननि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतिजाज कंदे दाहींदा रहिया आहिनि, पर हितां जे सनअती इदारनि जी इंतिज़ामिया नज़रअंदाज़ कंदी रही आहे। अॼु बि घोटकी ज़िले जा ॻोठ तोड़े शहर बेध्यानी जो शिकार बणियल आहिनि। हुन जा ख़ासि सबब इहे बि थी सघनि था त सनअती इदारनि जी इंतिज़ामिया सियासतदाननि खे ख़ुशि रखण लाइ कुझु रक़म ख़र्चु कनि था ऐं बाक़ी रॉयल्टी वारा पैसा बचाए पंहिंजा खीसा भरींदा रहनि था। जेकॾहिं सियासतदान सचा थी पवनि ऐं असेंबलियुनि अंदरि पंहिंजे इलाइक़नि जी भलाई लाइ आवाज़ु उथारीनि त मिसकिन माण्हुनि जूं ज़िंदगियूं संवरजी सघनि थियूं। लेकिन हिन वक़्त ताईं ॾीए जे हेठां ऊंदह वारे मिसाल जीअं घोटकी ज़िलो कराची खां पोइ सिंध जो वॾो इलाइक़ो त सॾिजे थो, लेकिन अॼु बि केतिरा ई ॻोठ ऐं शहर मुंहनि जे दड़े जो मंज़र पेश करे रहिया आहिनि। सोचण जी ॻाल्हि इहा आहे त जेसिताईं असां पंहिंजे मदद पाण वारे फ़लसफ़े ते अमल न कंदासीं, तेसिताईं मथां के फ़रिश्ता हेठि लही अची असांजी मदद न कंदा। हिन लाइ ज़रूरी आहे त समूरनि साञाहवंदनि खे गॾिजी घोटकी ज़िले जे अवाम जी भलाई लाइ भरपूर आवाज़ु उथारणो पवंदो। उमर कोराई, मीरपुर माथिलो।